जोहार संगवारी हो, हमर गांव के एक ठन घटना हरे। हमरेच घर के तीर में ना एक ठक पड़ोसी घर रहय, तेकर घर के एक झन औरत ह अखंड टोनही, अखंड टोनही रहय। ओकर सन कोई आदमी लगना भी नी चाहे, काबर कि गांव भर के मन ह जानत रिहिस। त का होइस, मोर बड़े पापा रिहिस ना, तेकर अचानक से मृत्यु हो गे। करांजन में गे रिहिस हे ओहा। त का होइस कि ओकर जब मौत माटी करे के टाइम आइस ना, त घर में ओकर डेड बॉडी सुताए रिहिस हे। त ओ औरत ह ना मोर भैया से का कथे कि जेकर सुता हे लाश ला, तिहाँ के माटी ल उठा के मोल देबे, जब लाश ला चिता जलाए बर लेगही ता किहिस। त मोर भैया रहय अड़हा, अउ माटी ल उठा के जब लाश ल चिता जलाए बर लेगिस ना, त माटी ल उठा के ओल दे ल गे रहय। ओकर नाम रिहिस हे झर्रा, जेल टंगिया मार रिहिस कहिके बता रहे हो ना एक झन टूरा, ते ह। तहन ओकर बाद में काम कारा सब होइस, ओकर बाद हमन ह सब झन घर आ गेन नीचे। त खाना खाए ल बइठ रहेन हन, त ना बतइस कि झर्रा ह मोला माटी ल मांगिस हे, बाबू सुताए रिहिस ते करके कहिके। त पापा ह सुनिस, त रात कुन फोन करिस घर डहन कि का कथे, झर्रा ह माटी माटी मांगे रिहिस हे कथे, अइसे कहिके। तहन बुआ ह ना आधा रात कुन गे रिहिस हे उंकरे घर, अब्बड़ दरवाजा ल ठठाएंव कथे, त ले दे के निकलिन कथे, 10 बज गे रिहिस कथे रात के। तहन अच्छाच केहेंव कथे कि का कथे, माटी माटी ल तो ते ह मांगे हे कहिके सुने हों, त ते माटी का करबे, बइला बनाबे कि ओकर कुछु बना के ओला, मतलब मरे हे ते आदमी ल जियाबे, अइसे कहिके। त ओह ना अब्बड़ काहे कथे, "मैं ह नी मांगे हों, ओ नी करे हों, ओ नी करे हों," कहिके। तहाने बुआ मन केहेन कथे, "तेह नखरा मत कर, अगर घर के मन ल कोई धक्का पहुँचिस नी, त तोल नी छोड़न," अइसे कहिके किहिस। अउ तहन ओकर बाद में नहीं, हमन घर आ गे। त संगवारी हो, मोर ये वीडियो कइसे लगिस, अउ एकर फुल वीडियो डला हे, त आप मन भी देख सकथो और सब्सक्राइब भी करो मोर वीडियो ला।